बहाते सबके आबो अच्छी ई सब दिन हमर न सुधरत कहियो न सुधरत एकरा जब कहली ओकरा अपन ज्ञान का आधा दुआ दी पहर के हमरा डरिया बैठा लेते हम हमरा थोड़ा वाले छिया हम कम छिया एकरा दावत ना सबके सबके सिखा हमरा करता सब दिन मार घर है ना एकरा हम देखा दे छी गम से की ओरा बाजार में तो करले नहीं छी सब दिन तते मोर माय छै छबे करल छ हमरा नै करल हमरा दुहार के बदला में से रखा दे छ मोर माय नहीं कर आई बोलते रहते घर में पहनते रहते हमरा नै करल हमरा दिन की बुझै छै कुछ न बुझै छै हमरा क्या रिकॉर्ड कर जब सो दिन से घर में खाना उठ के निकलता है गए सो दिन का हम की कहबै गे कोन खत्म हो जाना हमरा जब हम पूरे का को तो पता कैसे लागला मारत लगबे फसका फसका ने मार भी नहीं ना तो कौन जय सतिन गए हमर से तू कहीं लची गए रखन से हम देख रहल छ तखनी तू बाहर के हमरे संधा के लिया तू लाज लो निकल जा बाजी से या वो तो करनी निकल अपन में दे अरे तू तो अते हिम्मत के भाग हमरा अपना का टांग दे गे अरे नानी पहले हम ये से घर में दादी बोलसी बुझली ना पहले हम के घर में मतलब तू है काम जा के कान वाली सारा दुआर हमरा दुआर पर धारम छिए ना राखो टांग छी जे भोरे उठते ना से बाहर के फेंकते जब भोरे उठते से बाहर के फेंकते तू पहले दिन हमरा डरिया के देखी हां तू उठती ना तो हम डरिया के तो हम बाहर के फेंकती हम उठती पड़ा तो डरिया के फेंकबो किदिन का पैसा के दादी हमर किदिन का दी कदल ले फेंको के लाल से निकला के कोठी चला जी था लाल करियो हमरा ले भिड़ा कर लिया सबक सिखावा करबो ओके जब तो हम कते बुला प्रिया का भीड़ काम में ढोला का भीड़ का हम तो यार चाहे चलिए गए यार चल जाओ यार भीड़ जा गए था गया तो पहले तो यार सुनत यार ये कोना के लिए यार हां यार कोना के यार भना टल हमने रावे यार की हाल से ऐसा यार हमने रावे जोर में हमने रावे बोल जा हां हम भीड़ है के हमरा पहला भेलै की कहू तो बुझ जा हम भीड़ है के हमरा हां क्या बाइक के लिए